जब फोन लगाई तोरा के बिजी आएला टोन व्हाट्सएप पे रिप्लाई कह के पूछो तारी की कौन का हो भुला गेलू का ना हो। जब फोन लगाई तोरा के बिजी आएला टोन व्हाट्सएप पे रिप्लाई कह के पूछो तारी की कौन बुरबक बनाए के सिखले बढ़ियाईली ना हो। बुरबक बनाए के सिखले बढ़ियाईली सुनो ना जानू जवन देहले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म जानू जवन देले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म कहले कि करब वीडियो कॉल ससुरा जाके नेट पे के देहनी भरवा के एक क्षण छोरस ना मोबाइल हमरा भीरे मांगिले तता कसगुराना के बोला ना हमार गलती बारे में कहले कि करब वीडियो कॉल ससुरा जाके नेट पे के देहनी भरवा के एक क्षण छोरस ना मोबाइल हमरा भीरे मांगिले तता कसगुराना के पहिले हमरा रहनी हो गई अपनी अरे ना हो पहिले हमरा रहनी हो गई अपनी सुनबा तब ना जानू जवन देहले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म जानू जवन देहले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म अंगुली पकाटो तानी दिन गिन गिन के जानो तनी कटे में आसारा लगा के सोनू सुधा करके भूलिया बल कठिन बा देख लेनी खेसारिया जमा के अरे का करी हम बोलो ना तू अंगुली पकाटो तानी दिन गिन गिन के हो कटे में आसारा लगा के सोनू सुधा करके भूलिया बल कठिन बा देख लेनी खेसारिया